देखा मुखिया जी, यही हमार सासुरा हथू। काहे जी बेटी के काहे ने विदा करे तू, का दिक्कत है? काहे नहीं विदा करती है? कोई तो कारण है तभी ना नहीं विदा करती मुखिया जी। जैसे का दिक्कत है बतेबू तब ना। हमरा तो कहल के कि हमर मेहरारुआ के विदा ना करे थी मुखिया जी, जरा चल है। कारण यही है मुखिया जी कि बड़ी दारू ताड़ी पिया हथिन, हमारे बेटिया के मारा हथिन। कौची हमारे बेटिया ढोल है केरा बाजबेल दे दिया है। अच्छा तू ये बतावा कि जिंदगी में कभी तू अपन मेहरारू के मारला हल की ना? महाराज तहने मुर्गा मुर्गी के लड़ाई केकरा ही ना होवा है जी। एकरा मतलब कहा है कि ससुराल छोड़ दे बेटिया के, कई दिन पर ठंगा देवा है से न कहा। मारा हलिए मुखिया जी, हम का एकदम मारा लिए मारे बच्चे। अरे हो गेल गोसा पितम लपड़ थपड़ हो गेल। हिया पंचायती करे अइला, हुमा लड़ा हथिन त काहे ना पंचायती करा मुखिया जी। ओइसन बात ना हो मैया, मुखिया जी कई बार घरू पंचायती कैलथिन है, लेकिन तोहर बेटिए न मानो। हाँ निरुपासा वाला, जब तू ही ठीक रहती त हमर बेटिया के मार के दहिया में घून लगा देती हाल। ई जाइला कहो है त कहा हम चल जियाओ। जैसे तोरा आओ काका तकलीफ दे हो बेटा, तू हमरा बताओ अगर एकर गलती रहले तभी तुरंत हम एकरा 10 जूता मारबे तोरा सामने, तू बताओ। Mix by Rupesh Kumar. दारू पी के टोला है कुछ करे ने मुखिया जी। दारू पी के टोला है कुछ करे ने मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। तू पैसा कमा भी नहीं है लड़ाई मुखिया जी। तू पैसा कमा भी नहीं है लड़ाई मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। साला सब तोर गलती है, काहे कि मेहरारुए न जाए दारू ताड़ी पिया ही मेहरारुआ के मार पीट कर रही और कमाई से एकरा एगो रुपया न देही। नून तेल सोडा सरफ साबुन आईना कंघी टिकलू घाटता है तो केरा से मांगते रे, सुने थी का कहे तो से। ठीक है मुखिया जी, आज के बाद दारू ताड़ी नहीं पीवे, कान नहीं ठहियो, जे कमाएबे से रे देवे मुखिया जी, आबरी भर कैसू करके विदा करा दे। चुप रह साला ने पड़ाक दकर मार देबो। कुत्ता के पोछ कभी सोझा होले न साला, तू सोझा हो मही। आओ बताओ बेटा कोची कोची कराओ। के करा दोष दियै हमर भाग्य खराब है। ऐसन मरद मिलल हमरा पियै रोज शराब है। के करा दोष दियै हमर भाग्य खराब है। ऐसन मरद मिलल हमरा पियै रोज शराब है। दिने दुपहरिया ताड़ी पियै मुखिया जी। दिने दुपहरिया ताड़ी पियै मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। भतारा हमर बेवड़ा है सुधर ने मुखिया जी। करामा के दोस्त काहे ले देही बेटा, एकर खानदान में पिया खला। जाना भाई साहब 20 बीघा जमीन है लेकर दादा के, एकर दादा जिंदगी भर बेच बेच के पील के, एकर बाप बेच बेच के पील के, अबरी साला यहू सीख गेले बेच करके पिए ला। आज के बाद साला तू दारू ताड़ी पिए के शिकायत आ गलो तो तोर दुआरी पर हम कहनो नहीं वो बोले मत, समझ ना। नहीं मुखिया जी, आज के बाद एकदम न दारू ताड़ी पियो, तोहर गोड़ धर के कसम खाई थी मुखिया जी। नैहरी में रहलियै बाबू सोना बन के, अब हम रहियै खूटावे में बंद के। नैहरी में रहलियै बाबू सोना बन के, अब हम रहियै खूटावे में बंद के। अंजनी के विपतिया कब हटै मुखिया जी। अंजनी के विपतिया कब हटै मुखिया जी। रूप से भतरा बेवड़ा अरे का कर ही बेटा, धरती पाई तक कोई ऐसा मर्द मेहरारू ना होले जे आज तक के झगड़ले है न। अब जब ये कहते हैं कि आज के बाद हम ऐसा गलती ना करबे, तब भर तू चल। आज के बाद भी अगर ऐसे करते तब तू हमरा कहीं ऐसा ला के हम खुद डांडे करा देबे। ई जैसन बोल रहल है मुखिया जी, तोरा लगे तो कि सुधार जीता है? नहीं सुधरता है ऐसा तू बात बोल रहा है। हाँ रे नहीं सुधर मेरे, तू आज साफ साफ बोल दे बेटा कि दारू छोड़मी कि मेहरारू छोड़मी। ना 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 मुखिया जी, हम दारू छोड़ देबे बापा। ठीक है मुखिया जी, जब कहते हैं तो तोहर बात पर अबरी भर हम विदा कर दी है। आपकी जहाँ ऐसे करल के है तब अपने बेटी के कर दोहारी पर जिंदगी भर न जा दी मुखिया जी। अरे करते तो कहा मनी मर जीवे जी, सबके बेटी टाटी है साला। ऐसे करते तो कौन एकरा बेटी देता है? आज के बाद अगर ऐसे करतो बेटा तो हमरा यहाँ करके तू कहीं, हमारे घर बड़ी दूर है, साला के पट्टा करके छतिया पर बल बला के चढ़ जीवे। ठीक होता अबरी ले जा करके अगर हमार बेटी के मारपीट करके तो तू ही धराइबा मुखिया जी। ना मैया, जे होलो सो होलो, आज के बाद हम ऐसा गलती नहीं करबो।